नमस्कार। आज एगो देवी जी के गीत गावे के बहुत मन भइल है। शिव जी के गीत तो हमनी के रुआ सबके सुना देनी जा, एक साथे साथे एगो देवी जी के गीत भी गाओ तनी जा। अगर लोग के अच्छा लागे तो लाइक और सब्सक्राइब करी जा। धन्यवाद। सिंहो पे हो गई सवार सवार